प्रजाभ्यो मानुषेभ्यः प्रजाभ्य इति प्राजाभ्यः मानुषेभ्यस्तौ त्वमङ्गिरः अंगिर इत्यङ्गिरः मा द्यावा पृथिवी अभि द्यावा पृथिवी द्यावा पृथिवी अभिशुशुचः शुशुचो मान्तरिक्षम् अंतरिक्षं मा वनस्पतीनु वनस्पतीनिधि वनस्पतीनु प्रैतु एतु भाजी कनिक्रदतु कनिक्रधन्नानदतु नानदद्रासभः पत्वा पत्वेति पत्वा भरन्नग्निम् अग्निं पुरीष्यं पाद्याजुषः आजुषः पुरेति पुरा रासभोवां मां कनिक्रदतु कनिक्रदत् सुयुक्तो वृषणा सुयुक्त इति सुयुक्तः वृषणा रथ इति रथे अग्निं पुरीष्यमाशु आशुर्दूतः दूतो वहादितः इत इतीतः वृषाग्निं अग्निं वृषणं भरन्नपां गर्भगु समुद्रियमिति समुद्रियौ अग्ना आयाहि वीतज हर्तगु सत्यमिति सत्यम् ओषधय प्रतिगृह्णीताग्निम् अग्निमेतम् एतगु शिवमायन्तमित्यायन्तौ अभ्यत्र अत्र युष्मानिति युष्मान् व्यस्यनु व्यस्यन्निति वियस्यन्नु अराथिर्निषीदन्नु निषीदन्नः निषीदन्निति निषीदन्नु नो दुर्मतिगु हनतु दुर्मतिमिति दुःमतिं हनदिति हनतु ओषधय मोदध्वमेनं पुष्पावती सुपिप्पला पुष्पावतीरिति पुष्पावती सुपिप्पला इति सुपिप्पला अयं वः वो गर्भः प्रत्नगो सधस्थमिति सधास्थम् असदतु असददित्यसदतु।